जोहार, जय धर्मेस। तो अक्कुन एन बरचकादन टांगर बसली चौक और इसन जे राजी पड़हा प्रार्थना सभा गही जो सचिव रअदस बिस्वा उराँवस, आस गही इसन नया दुकान खुलकी रई। तो आस गने अक्कुन बात ननोन और आस गही दुकान नू एन्दरा एन्दरा जैसे कपड़ा रई, तो अदिन मतलब एदोन संगे संगे बात ननोन कि आस गही दुकान नू एन्दरा एन्दरा रई। जोहार दादा, जय धर्मेस। जोहार, जय धर्म। तो इन्ना निंग्है दुकान बरचकादम, नीन तेंगा कि निंग्है दुकान नू मतलब एन्दरा एन्दरा कपड़ा व्यवस्था रई और नीन अपन से तेंगा कि एन्दरा एन्दरा मतलब निंग्है दुकान नू कपड़ा रई। एन विश्वास उराँव, राजी पड़हा सरना प्रार्थना सभा मांडर गही सचिव भी हिकदन। हाँ। और दुकान खरीदार भी हम, व्यापार गे हम जिया नू उइया की एम इसन माने बीएस ब्रांड टांगर बसली चौक नू इसन खोलतारकी रई। इसन खेल खिलाड़ीर के लिए मतलब स्पोर्ट की पूरा स्पोर्ट की व्यवस्था रई, साथ नू एडिड, पुमा, सीओएनआरएस, जूता, बैट, होरमी रई, मतलब स्पोर्ट दुकान। क्रिकेट खिलाड़ीर की ड्रेस वगैरह और जे भी ब्रांडेड टी-शर्ट रई, हाफ टी-शर्ट रई, निंगा लोअर रई, है ना, निंगा होरमी चीज उपलब्ध रई। साथ नू और नंग्है परब अंड़सा लगी, औंगे 0 ग्राउंड ती लेके। अच्छा, मतलब कि ख़द्दर की ऊपर रई, है ना, 0 ग्राउंड ती लेके बांडी टी-शर्ट और बांडी टी-शर्ट गुट्ठी पेल्लर जोंख़र के भी अक्कुन माने और भी साड़ी और जे भी गमछा गुट्ठी होरमी रई, है ना? और उर्मी चीज इसन माने ख़द्दी ख़द्दी की व्यवस्था मनो। अच्छा, तो अक्कुन माने जोंख़र पेल्लर की दिम स्पोर्ट टी-शर्ट वगैरह और लोअर वगैरह की दिम ज्यादा। तो दादा बअनर की इन्नेला जैसे कि नम्है कुँड़ुख़र जल्दी बिजनेस लाइन नू मा बरनर, नीन एन्देर सोचअर की मतलब अपन दुकान खोलके इसन? एम चूँकि एंग्है कॉलेज दौर नू एम कॉमर्स पढ़चकम। हाँ। और एम्है ध्येय रहचा कि आलर माने एम फौज नू दौड़ धूप नना लक्कम और चूँकि एम्है हाइट 2-3 इंच कम मना लिया, अच्छा। तो मन नू ठाना लक्कम एम कि भाई आलर अगर 100 रुपया की सामान ख़ेंदनर और 110 रुपया नू आर अगर बीसनर, बीसनर। तो अगर आर उसन अगर 100 पैकेट रई, हाँ। इन्द्रिम आइटम 100 पैकेट रई, तो आर 10 रुपया के हिसाब ती हूँ माने आर गे एवंदा बचत मनी, माने नंगा मजदूरिन ती ज्यादा आर गे बचत मनी। तो एहे सब दिमाग नू रहचा और चूँकि एम अकाउंटेंसी पढ़चकम, बिजनेस पढ़चकम मड़वारी कॉलेज नू, औंगे एम्हा गे बिजनेस के बारे में कुछ कुछ टेक्निक कॉलेज परिया नू चला बरचकी रहचा। अच्छा, अच्छा। तो बहुत बढ़िया सोचअर की मतलब दुकान खुलदकदय, तो अक्कुन लगभग नया नया खुलरकी रई, है ना? हाँ, एक महीना मना लगी लगभग। हाँ, कपड़ा दुकान एंग्है नया बिजनेस हिके और इदिन ती पहले एन 2013 नू माने पद्दा भितरे माने किराना स्टोर भी रई। अच्छा, आद भी अक्कुन साथ में चल तो आद अक्कुन चालू रई? चालू रई आद भी। अच्छा। और ईद एंग्है दूसरा दुकान मंजा केरा। दूसरा दुकान। बहुत बढ़िया। और जैसे अक्कुन ख़द्दी बरने वाला रई, तो जैसे पेल्लर गही ई साड़ी गुट्ठी हूँ ओन्दरओय, साड़ी गुट्ठी बरओ? हाँ, पेल्लर गही साड़ी गुट्ठी बरओ। अक्कुन तो फिलहाल ख़द्दर गही एन ओन्दरकादन। अच्छा, तो साड़ी गुट्ठी माने और गमछा गुट्ठी और भी रई चीज, जोंख़र गे टी-शर्ट गुट्ठी रई और दिल्ली ती नंगा अनिल भाईस गही तंग सढ़ुस टी-शर्ट कमचका, तो हप्पी सरहुल और हप्पी होली गही टी-शर्ट कुछ नया ब्रांड गही नया, मना दिल्ली ती बरऊ वाला। जैसे भी वीडियो एरा लक्कदर नीम ई मतलब टांगर बसली चौक नू रई, बीएस ब्रांड दुकान गही नामे रई। तो नीम बरआ ओंगदर जैसे कि अक्कुन ख़द्दी बरआ लक्की रई, तो ख़द्दी गे जरूर निमा गे जैसे कि साड़ी या तो जोंख़र रअदर तो बांडी टी-शर्ट गमछा गुट्ठी होरमी ख़क्खरओ, एसन बरआ ओंगदर। तो जेता भी एरा लक्कदर अक्कुन कि जैसे कि भी ख़द्दी अंड़सा मला तो एकसानुम जैसे शॉपिंग तो नन्नम रई, तो नीम इसन बरके ईद एकदम टांगर बसली चौक, मेन चौक दिम बाची, इसन बगल नू खलखो तेल मिल रई, असानुम और साइड नू होटल रई, होटल गही नामे और तेल मिल गही मझी नू रई, टांगर बसली चौक नू। तो जैसे कि राँची कालोर या तो एकसानुम शॉपिंग नना कालोर तो अस्ते कुछ मतलब कि कम दाम नू दिम इसन ख़क्खरओ कालो तो निमा गे गाड़ी भाड़ा हूँ बछरओ और हाँ दादा, कि अस्ते राँची ती कुछ कम नू ख़क्खरओ मला इसन। हाँ, दिल्ली ती और कलकत्ता ती अक्कुन एम्है ऑर्डर रई। औंगे जे नीम राँची नू रेट बेद्ददर, आ रेट दिम इसन लगभग निमा गे 5-10 है ना लेस नुम ख़क्खरओ कालो। तो बहुत बढ़िया रई कि अमदा गे अच्छा काना मा पड़ारो, अपन गाड़ी भाड़ा बछरओ और इसन बरआ ओंगदर नीम। और एन्ने लेखम अगर नीकिम जैसे कि अपन आदिवासी भाईर जैसे कि और एकसानुम दुकानदारी कोई भी बिजनेस नना लक्कदर, आर अगर चाहदर कि एंग्है चैनल की माध्यम ती अगर एन्ने अगर प्रचार नना चाहदर तो कॉन्टैक्ट नना ओंगदर, कॉन्टैक्ट नंबर निमा गे स्क्रीन नू एथरो कालो अक्कुन। और मतलब कि नम्है आदिवासी भाईर जितना भी एरोर आर गे भी बढ़िया लग्गो, काहे कि पहले सोचा लगियर कि नम्है आदिवासी भाईर जमे जैसे कि बिजनेस लाइन नू नीकिम एकदम बहुत ना के बराबर एथरा लगियर और अक्कुन बहुत एरदन मला तो एंगा हूँ खुशी लग्गी कि अक्कुन नम्है आदिवासीर भाई बगर हूँ मतलब जागरूक मना लगनर और दुकान दौरी बिजनेस लाइन हूँ एत्ता लग्गनर। तो और नीकिम जैसे प्रचार एन्ने नना, ई नन्ता चाहदर तो कॉन्टैक्ट ननके। और बगल नू एन्देर बअदर? बगल नू मने बजार टांड़ अरगना, मंदिर अरगना डहरे नू, मने नम्है सपना मइया गही नामेन ती, मने किराना दुकान एंगा कोहा भैंस गही रई। अच्छा, आद भी बहुत अच्छा है। कोहा भैंस गही मतलब किराना दुकान रई इसन चौक नू, जो कि सपना किराना दुकान गही नामे गने रई, है ना? तो दया होरमर बहुत बहुत जोहार, जय धर्म। जोहार, जय धर्म। दुकान नू खेंदर नक बरा, एरा जरूर बरा। बहुत बहुत धन्यवाद।